आज संझिया के विजय बाजार में ऐसा जाम में फंसलियो कि नानी याद आ गलो। ऐसा जाम में फसल रहियो आज विजय बाजार में, की कहियो, हालत खराब रहलो। एक घंटा एकदम पसेना तो तर बतर एकदम। मोटरसाइकिल वाला के बात छोड़ दो, पैदल जाए वाला के भी हालत खराब है, पैदल निकलना दुश्वार हो रहा। और विजय बाजार के की कहियो, ओकर अलावा मेनो रोड में इतना जाम हलो, इतना जाम हलो कि गड़िया जे टस से मस नहीं कर ले, मैंने चकवा नहीं चल रहे। सोच लो ऐसा भीड़ लो, गर्मी जानिए रहो। देख लो हमारे राम प्यारी के जे रुकल है, जे रुकल है। नवादा में एकदम जाम हो गलो एकदम, आम बात। जिधर जाओ उधर जाम, जिधर जाओ उधर जाम, जाम से परेशान। अब लोगों को पैदल जाए पड़तो। थक हार के आखिरकार हम अपन राम प्यारी के कहलियो, तू विजय बाजार में रह, हम आबो कचहरी रोड से। कहे मैडम कुछ सामान कहलको विजय बाजार से लावे, तो पैदल निकल दिलियो।